औलादन इज्जत गश बिटन उनको इस दुनिया में जीने के हाल आसन मैं प्रोसाइज से तो मेन मल हसे कर मैं से खतरनाक रवैया गलत क्योंकि मल सुन ये गशने आसन इरवी जब उसने मुझे ये मैसेज किया मेरे बाप ने ये जुल्म मुझ पर किया अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू इस वीडियो कर जन मिस के ये वीडियो बुझो मेहरबानी करे जरूरी दुनिया में किस तरह लोग हैं दुनिया के लोगन के माच सोच यत वो ये माच बुर सोच एल्च करन मेरा बाप ने मुझ पर ये रवैया किया क्या इच्छा ठीक है रवि मैं वो तमिस बह तुम वीडियो क्लिप जरिए तमन तक वात इंशाअल्लाह रहमान ये मैसेज हर का मौलवी मुबल्लिग हजरात वालिदैन हुकूक बयान करन ठीक करा बेहतरीन मगर अख नौजवान इच वनान तुम मल सन हुकूक तो बयान मलिस माज क्या हुकूक अकिस औलादस पे जब उसने मुझे ये मैसेज किया मेरे बाप ने ये जुल्म मुझ पर किया अल्लाह की कसम मुझे रोना आ गया मेन मल हसे कर मैं से खतरनाक रवैया गलत क्योंकि मल सुन ये गशने आसन इरवी के मल रविश ये आये अमन पन्निस इलाकस मजन यानी कि पन्निस गामस मजन कस ताई गरस फंक्शन क्या था नियाज ओसा क्या ओस बहरहाल अम गरुक मालिक आमुत अम पुछमुत अमिस लड़कस ज़े तौर अनजे तशरीफ तौर अगर ज़ दिख डेट हको सह फंक्शन कर हको सह काम कर बहरहाल लड़कन कर कबूल दावत लड़के इज्जत वोल उसका बाप भी इज्जत वाला है क्योंकि खानदान इज्जत वोल ये इंसान अकल द्रावन पत वुचन गम तौर तरीक क्या अम अकल ठिकान से पे डजम बहरहाल लड़कन कर दावत कबूल मज रोद 2-3 दह रोद गैप लड़कस पे एमरजेंसी मजबूरी पे दुनिया की तावन पे लड़का दाव अम कोर अमिस यम दावत करस करम तमिस कॉल बह हे बल्कि मोन वालिद सभी मोन मोली तो सावज बई बहरहाल अम गरक मालिकन ठीक अगर तुह हो चलो पन मोल सोजन चाहे कह तो सोजन पे गरक फैमिली हूं सोजन मगर सोजन जरूरी तो तुम दावत तुम सोजन कह तो जरूरी पे बल बहरहाल लड़कस पे काफी मजबूरी अम कर मलिस कॉल तो वनस बाब जान तुम गो फलन जायन तो बह हेकुस वात कह तो तुम गो मान जान निजो अंजाम निजो कम कर तुम गो तौर बहरहाल मोल अम आय रवि वन बह गस कह लड़कन वो क्या वो तुम पुरसाय ऐ तो मे कत पुरसुक वनस मोन अगर मे पुरसुक सह गो ना चोन पुरसुन सह गई ना चोन इज्जत बाप का रवैया इस तरह है यम कथ वन कार जान जान बह गस कह हे वोनस लड़कन मे गई बैच अगर न बल्कि मोन इज्जत मिट तम तवक्का मे पे अगर मे पुरसुक यह गो ऐ पुरसमुत नेर गस तौर गस मोल अम आय इनकार टोटल करान बह गस कह बह जान नी चोन इज्जत कह लड़कस मोज वह गोबरा यह कत गसी नी कह अमो क्या पुरसन यमिस क्या पुरसाय अत तरान यह फिक्री मालिस खुद शरारत मेनिस कटिस क्या इज्जत अमिस खुद इज्जत पर शरारत बह गसा नी कह बहरहाल नतीज वोत यह मोल गो तथ दावतस पे कह नीचू आव गर दोदी या त्रेदी आव यह गर अमिस पन्निस इलाकस मज गामस दावतस क्या आउक न दावतस डेट दित तमो तोर ये आय इंतजाम क्या आउक न पे वो वालिद सोब सोजन सह आव न कह
دراصل چھو تی عزت ویل کے، دراصل چھو تی بے عزتی. مجھے یہ بتائے یم ایت مول آسن ان کو اس دنیا میں جینے کا حق نہیں ہے. تمن چھن کہن یہ دنیا میں حق روزو. یم پنن مول پنن اولادن ہن عزت سوچن کی. اخ مول پنس اولاد سندے بابت سارم کی کران مزور مشقت تیت دنیا مز کران یہ اولادن خاطر زینت تھاوان. مگر امس سندس لڑکس دتک عزت خداین. مگر اے مال کر رب. میں یہ کہتا ہوں دنیا میں ایسے بھی باپ ہیں دنیا میں ام طریقے کی مال یم پنس اولاد سندس عزت رب کر. پتہ کر میں تمس لڑکس میسیج چون مال ثت کر واریاہ غلط روی مگر چون پز اصل روی امس ست کرن. امس ما گژھِ احساس وچ مے کوتاہ ظلم کر امس پنس امس لڑکس. ام پتہ مے سے ٹھیک ٹھاک پکان. بہرحال ہر کیسے اگر مول خبر کوتاہ ظلم تہ کران میں یہ نہیں کہتا ہوں. دنیا میں تم مال یم اولادن ہند عزت واریاہ تھود یسان گژھن. مگر کچھ تم دنیا میں تم مال یم یسان اولادن عزت گژھِ مٹن. یہ انفارمیشن ٲسٕم تۄہہِ تام ضروٗری دِنۍ. اگر تۄہہِ تہِ آسنو پنٕنۍ مٲلۍ امہِ آیہِ تہٕ تُہُنٛد پزِ تِمن سۭتۍ اصل روی کرٕنۍ. اور تُہۍ کٔرِو انتظار نیکسٹ ویڈیوس تام. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.